प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यम् प्रभाकर नमोऽस्तु ते सप्ताश्वरथमारूढम् सर्वलोकपितामहम् श्वेतपद्मनाभदेवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम् लोहितम् रथमारूढम् सर्वलोकपितामहम् महापापहरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम् त्रैगुण्यम् च महाशूरम् ब्रह्म विष्णुमहेश्वरम् महापापहरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम् ब्रह्मिदम् तेजपुञ्जम् च वायुकाशमेव च प्रभुस्त्वम् सर्वलोकानाम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम् बन्दूकपुष्पसङ्काशम् हारकुण्डलभूषितम् एकचक्ररथम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम् तम् सूर्यम् लोककर्तारम् महातेजप्रदीपनम् महापापहरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम् तम् सूर्यम् जगदाम्यान प्रकाशम् च मोक्षदम् महापापहरम् देवम् तम् सूर्यम् प्रणमाम्यहम्।